हाय सांग माने गुड मॉर्निंग सकाळ सकाळ आपण मानक आम गोटे नुआ वीडियो स्वागत देखो गाधा पाधा सारिके चलि मु तो बापा घरे अच्छी आपण मैंने जानी थे तेणुक सकाळ सकाळ आम गाधा पाधा सारिके आलती आरंभ हो गला आज जेहेतु लास्ट दिन बो आलती करुच्ची बो आलती कर सारापर हूँ माने बड़ बो आलती बनईदेला बो आलती कर मो बो ये आलती चलती रामचरित मानस जो बही थाए तो से आमर आलती हुए आटा बड़ापा पढ़ती से आलती एवं आरंभ हो आलती सारापर तापर आमर यज्ञ फज्ञ सब आरंभ हम साई की देखु ये आलती सी भी योगदान देती सी भी ये तार आलती पाखे बुलूची आठी सी कौन कर हूँ कौन तार आलती की पूजा करने बहाना मोबाइल छड़े कि नहीं पलि आसी सी तार वीडियो निजे निजे कर आरंभ कर देछि आलती सरलापर ये आसिक काम अच्छे टिके जीवे बड़ापा घर को सी बाहर कर दूसरी सी हेलमेट छाड़ी जाइए हेलमेट देली सी बाहर के जीवे बड़ापा मान कौन काम अच्छे टे गाँव को जीवे गाँव में कम सारी देकी आ बड़ापा घर जीवे बड़ापा घर टे कम सारी देकी आसवे आसले खरा हो जल्दी देखो 8टा एते खरा जमती आपन को लगे 10टा बाजीगला कि एते जोर खरा हो बड़ा पूजा कर बही रामचरित मानस पढ़ुं आठी समस्ते देखो पखाड़ खाऊँ कौन होती पखाड़ खाया ये दल मान सब बसिकी एठी मु मोर ए पूजा सॉरी मु आपण मानू कहीदे एटा लास्ट दिन एटा लास्ट पूर्व दिनटा तेणुक मुझे देखो आज चुली रे रोषे करने को बाहरी पोटल तरकारी आठी सान भौजा आमर कौन कहते कहीं जानी पारना आ मोर भी मन नहीं सी कौन कहते एवं आमर चुंगू दिव्या ब्लॉग आरंभ कर दौरान आपण मैंने देखु से ब्लॉग रे कौन कौन कहते केमी दी जन के होती आपड़ देखिए मुझे देखो पूरा चुली रे पूरा बड़ रोषिया तो आ चुली रे रोषे कर मो बड़ शिखे दूसरी चुलटा लगे मुझे लगे शिखनी सी जानी जे आमर ये चुली मु लगो ताकू लगुच मु लुहा चुली लगौची सी मत शिखौची एमती चुली लगा सेमती चुली लगा सी मत शिखे दूची आठी मो पिछा चढ़ के से जाऊनी काले मु चुली लगे पारि कौन कही ताकू सी जानी जे मु केते चुली लगाए बोली आठी आमर सब बस मैडम आ बो ये कर सी देखो हाय चलती आठी देखु से दी जन कौन कौन ब्लॉग रे कहते कौन कर माउसी निया जलाउछन्ती चुली रे तो माउसी आउ सेपटे हमर सानमा काटुचन्ती ए होची आउ आलू माई हमर भाषण दोचन्ती मामा ए देखो तू अब ढोलिया दुनु एबे अब चुली जलालानी जे मसला मसला सब आस साइलानी एबे चुली लगा होची आसी कुछ जावा फोटो खींचते जावा एबे हमर पोटल तकारी हबो सेति भाई पूरा रेडी हे सेलानी आ सबडा पोटल आलू अदा सब काटू जंदी एको चुली लागियो ना कि जुआ देखो देखो भाई आमर निया जलीगला ए फुटल आसी खुआईगला आठी आलू है कटा होची आ ये कुलवासी रखी दिए ए चुली जलिया को लागिलानी कड़े थुआलानी कड़े थुआला तरकारी हिसाब से तुमको डाकी देखे तरकारी हिसाब से डाकी देखे
ଏବେ ମାଉସୀ ଆସିଲେଣି ସବୁ ଆମର ବତି ମତି ସବୁ ଜଳି ସାରିଲାଣି ଆମର କଢ଼ି ବସା ହେଲାଣି ଆଜି ଆମର ପୋଟଳ ତରକାରୀ ହବ ସବୁ ଜିନିଷ ମସଲା ସବୁ ନେଇ ଆସିଲେଣି ଆଉ ଏପଟେ ଆମର ଏବେ ଆଇବା ଏଠି ବସିକି ଆଳୁ କଟା ହଉଛି ପୋଟଳ କଟା ସଇଲାଣି ଚୁଲି ଲଗା ହେଲାଣି କଢ଼େଇରେ ତେଲ ପଡ଼ିଲାଣି ତୟାର ହେଇକି ଅଛି ଆମର ପୁରା ହଉଛି ଆଜି ପୁରା ଏତେ ସୁନ୍ଦର ତରକାରୀ ହବ ଆଜି ତେଲ ପକା ହେଲାଣି ସବୁ ତେଲ ପକା ହେଲାଣି ତେଲ ଗରମ ଯାଉଛି ଏବେ ଆଳୁ କଟା ବି ସରିଗଲାଣି ଏବେ ପୋଟଳ ଭଜା ହବ କଢ଼େଇରେ ତେଲ ପଡ଼ି ସାରିଲାଣି ତରକାରୀ ହେଇସାରିଲେ ଦେଖାହବ ପୋଟଳ ଭଜା ହେଇସାରିଲାଣି ଦେଖ ପୁରା ବଢିଆ ହେଇଛି ଭଜାଟି ବଢିଆ ହେଇଛି ଏବେ ଆମର ତରକାରୀ ହବାକୁ ଯାଉଛି କଢେଇରେ ସବୁ ପଡିଲାଣି ଗୋଟା ମସଲା ସବୁ ପଡିଲାଣି ଆଉ ଏବେ ତେଲ ଗରମ ହେଇଯାଇଛି ବାକି ଅଛି ଏବେ ଜିରା ପଡିଲା ଆମର ଜିରା ଏବେ ପଡିଲା ମାନେ ଆମର ପୁରା ଭାଜି ଆଳୁ ଏବେ ବାଟଣ ପଡିବ ବାଟଣ ଅଛି ବାଟଣ ଆଉ ହଉଛି ବାଟଣ ହେଲା ତାପରେ ଟମାଟୋ ପଡିଲା ବାଟଣ ଟମାଟୋ ସବୁ ପଡିଛି ସବୁ ହେଲାଣି ଦେଖନ୍ତୁ ଭଲସେ ଭଜା ହେଇସାରିଲାଣି ଆମର ପୋଟଳ ଏବେ ଖାଲି ପଡିବ ଆଳୁ ବାଇଗଣ ପଡିବ ପୋଟଳ ସବୁ ହେଇସାରିଲାଣି ଆଳୁ ବାଇଗଣ ପଡିବ ତରକାରୀ ହବ ଆମର ତାପରେ ମୋବାଇଲ ନେଇକି ତରକାରୀ କରିସାରିଲା ଦି ଜଣ ମୋବାଇଲ ନେଇକି କୁଆଡ଼େ ପଳେଇଛନ୍ତି ଭିଡ଼ିଓ ଦେଖିବାକୁ ଆଉ ଲାଷ୍ଟକୁ ମୋ ତରକାରୀ ଦେଖିବାକୁ ନଥିଲେ ଆଉ ତାପରେ ଦେଖନ୍ତୁ ଏଇଟା ଫାଇନାଲି ସନ୍ଧ୍ୟା ଆଳତି ମୁଁ ଦେଖାଉଛି ସେଦିନର ସନ୍ଧ୍ୟା ଆଳତି ଆଉ ସନ୍ଧ୍ୟାବେଳେ ଆଉ ଡ୍ରେସ୍ ପିନ୍ଧି ହେଲାନି ଆଉ ଶାଢ଼ୀ ପିନ୍ଧି ହେଲାଣି ଆଉ ଯେତେବେଳେ ବଡ଼ ନାନୀ ନାଇଟ୍ ପିନ୍ଧିଦେଲେ ମୁଁ ବି ଟିକେ ନାଇଟ୍ ପିନ୍ଧିଦେଲି ଅତିରିକ୍ତ ଗରମ ହେଉଥିଲା ଆଉ ସନ୍ଧ୍ୟା ଆଳତି ଏବେ ସାରିଦେଲୁ ପୂଜା ସାରିଦେଲୁ ତାପରେ ଏଠି ଆମ ଘରର ନୂଆ ବୋହୂ ମାନେ ନିତୁ ବିଟୁ ସ୍ତ୍ରୀକି ଆମର ଏଠି ବଡ଼ ନାନୀ ଘରର ଆଉ ବଡ଼ ବାପା ସବୁ ବସିକି ଆମର ପୁରୁଣା ଛୁଆବେଳର ଫଟୋ ଦେଖୁଛନ୍ତି ଆଉ ଫଟୋ ଦେଖି ସାରିଲା ପରେ ତାପର ଦିନ ସକାଳୁ ଦେଖନ୍ତୁ ପୂଜାପୂଜି ସାରିଦେଲାଣି ନିତୁ ଘର କି ସୁନ୍ଦର ସଜେଇ ଦେଇକି ପୁରା ପୂଜାପୂଜି ଦୀପ ବସାଇ ଦେଇ ଆଉ ଭଲସେ ପୁରା ପୂଜା ଠାକୁରଙ୍କୁ ସାରିଦେଲା ସକାଳୁ ଆଉ ତାପରେ କ'ଣ କଲା ନା ଏଠି ଦେଖନ୍ତୁ ଫୁଲହାର ଗୁନ୍ଥିବ ସେ ବୋଉ କହିଲା ତୋତେ ଥଣ୍ଡା ଧରିବ ଟିକେ ଚା ପିଇଦେ ସେ ଚା ବିସ୍କୁଟ୍ ଏଠି ଖାଉଛି ସାର୍ ତାଙ୍କର ଏଠି ଉଠିକି ବୁଲିଲେଣି ଆଉ ଦେଖନ୍ତୁ ସାର୍ ବି ଉଠିକି ମୁଣ୍ଡ ଫୁଣ୍ଡ କୁଣ୍ଡେଇ ସାରିକି ପୁରା ସବୁ ପୁରା ତୟାର ଆଉ ଆପଣମାନଙ୍କୁ ଦେଖନ୍ତୁ ପୁରା ହାଏ କହିଦେଉଛି ଆଉ ମାମୁଁ ଘରେ ପୁରା ଫ୍ରି ଏଠି ଛୋଟୁ ଅଛି ନା ସେ ପୁରା ଛୋଟୁ ସହିତ ଖେଳିବ ବୋଲି ପୁରା ଖୁସି ଆଉ ପୁରା ମାନେ ପୁରା ସିଏ ତାର ମନ ପୁରା ଖୁସି ସିଏ ଟିକେ ବି ମନ ଦୁଃଖ ନାହିଁ ଖାଲି ଖରାରେ ତାପରେ ଦେଖନ୍ତୁ ଏଇଟା ହେଉଛି ଆଳତି କରିବା ପାଇଁ ପଳେଇ ଆସିଲୁ ଆଉ ଭଗବାନ ପୁଣି ଆର ବର୍ଷକୁ ଆମ ଘରକୁ ଆସିବେ ପୁଣି ଆର ବର୍ଷକୁ ଏମିତି ପୂଜା ହେବ ଏଥର ତ କେହି ଝିଅ ଝିଆଣି ଆସିପାରିଲେନି ବେଶୀ ଖାଲି ମିନା ଆନି କୁନା ଆନି ମୁଁ ଆସିଗଲୁ ଆଉ ଦେଖନ୍ତୁ ଏବେ ଆମର ଆଳତି ହେଉଛି ଆଳତି ସରିଗଲା ତାପରେ ବୋଉ ପଳେଇ ଆସିଲା ମନ୍ଦିରକୁ ଫୁଲ ଆଉ ନେଇକି ଯିବା ପାଇଁ ତାପରେ ଏଠି ଦେଖନ୍ତୁ ସିଏ ତାର ବୋଉ ସହିତ ଯିବ ବୋଲି ଧୂପ ଫୂପ ଫୋପାଡ଼ି ସାରିଲାଣି ଏବେ ବୋଉ ସହିତ କ୍ଷୀର ଧୂପ ଆଉ ଫୁଲ ନେଇକି କଦଳୀ ନେଇକି ମନ୍ଦିର ଯିବ ଦେଖନ୍ତୁ ବୋଉ ତାକୁ ନ ନେଲା ବୋଲି ମୁଁ ଏକୁଟିଆ ପଳେଇବ ବୋଲି ଭାବିଥିଲା କିନ୍ତୁ ସିଏ କେଉଁ ଛାଡ଼ିବା ପିଲା ସେ କହିଲା ନା ସିଏ ଯିବ ପୁଣି ଚାଲିକି ଯିବେନି ସାରେ କାଖ ହେଇକି ଯିବେ ପୁରା ପଣ୍ଡିତ ଆଉ ନିଜେ ସିଏ ଦେଖନ୍ତୁ ଏଇ ବୋଉ ତାକୁ କାଖେଇକି ମନ୍ଦିର ନେଇକି ଗଲା ଫୁଲ ଦେଇକି ଆସିବ ବୋଲି ଆଉ ଆସିଲେ ପୁଣି ଘରେ ପୂଜା ହେବ ଏଠି ଦେଖନ୍ତୁ ଆମର ଆରମ୍ଭ ହୋଇଗଲାଣି ଯଜ୍ଞ ହେବା ପାଇଁ ହୋମକୁଣ୍ଡ ଆଉ ଏଠି ଆସିଗଲାଣି ଆଉ ଆମେ ଟିକେ ଘରକୁ ଆସିଥିଲୁ ଟିକେ ପାଣି ପିଇକି ଯିବା ପାଇଁ
तापर देखो यहीटा हूँ आमर लास्ट आलती लास्ट आलती हो सारापर यज्ञ हुए यज्ञ हो सारापर आहुति दि जाए पूर्णा आहुति हो सारापर पूजा सर जाए देखो ये आज बड़ पूजा कर लास्ट को बड़ तार आलती करुचे बड़ आलती कर सारापर जाके यज्ञ हम तापर देखो आमर ये रोसे सरीगला सुन मिक्सचर तरकारी कर सारे सब रोसे सरला आठी देखु ये खाली कौन करना किसी काम धंदा ना खाली ये फ्रूटी ना जूस ना पानी ना ग्लूकोज पानी ना एमती पीऊँगी तार बुलूँ शुद्ध खरार आठी देखो आमर यज्ञ हाँपाई होम हाँपाई आरंभ हो गला बड़पा बड़ बसिक आगे आरंभ कर पूजा आम ये सब पशु पाल बंधा गरम तो जो हो देखो छोटू तार मामिलिकार बुलियार चलती आठी सब होम स्टार्ट हो गला देखो आमर समस्ते पल्टन बसीगलु से पूजा भितर भी आमर हूँ आरंभ होज्ञ हस मजा आरंभ हो देखो हाथ पाइब न पाइब से चिंता अच्छी किए पकेब न पकेब मुझे कौच हूँ जदि क्या न पाइब मो हाथ में होम देदेवी पूजा करवा देखो एबे भी मोर गोटे शाढ़ी चेंज हो गला शाशु बो दी जन शाढ़ी पाई खाली यार गोटे पिंधुची तार गोटे पिंधुची तार गोटे पिंधुची मैंने आठी देखो आमर कौन हो सब वीडियो कौन कौन चलती ये आमर होम चलती किए तार गोटे एमती स्टाइल वीडियो कर देखो केते जोर माने होम निआटा चारिआड़ को पूरा बुलूची आ बड़ को एत से पूरा गोड़ हाथ टेक बसीगला एत जोर खरा आउ जो किए हो समस्ते होम हो सारा पर समस्ते कहले ये जुआर हो पलैलु तापर हूँ केवल बड़ बड़ापा बस आ समस्ते हूँ आहुति दिया सरला 108 आहुति समस्ते उठी पड़े आसले ये देखो हे देखो आगे कौन ये कौन करमी मु आगे पूजा है निजे नहीं खाइब बोली बाड़ी नहीं गला घरे बसिक सब खाई आ देखो ये गोटे बहुत कौन सब बेले दांत देखिए दरकार ये आम भणजा आमर 3 भणजा टे दांत डिफेक्ट अच्छे आम सेनापति 2टा झील टोटाल उधौ ना ये कौन प्रस्तुत होइजिलो घोड़ जाई प्रस्तुत कले आम नना देखो देखो एकु देखो छोटू 5 ग्लास खंड आज पानी पीलानी रसना पानी चले देखो आम नना प्रस्तुत कले कौन लोग टंक तोराणी कहीं खाया देखे गरम हो सी धान शिखी आई आ ये को सब हसुँच एटार दही आ पुदीना पत्र दही पुदीना पत्र गुपचुप मसला लंका गोलमरिच जलजीरा मसला ना गुपचुप मसला हाँ आम टेस्ट करके नानी कहे केमती लगुच रुह भल से टेस्ट करी कहबू एमती ढक ढक कर पीबुन केमी लगुच सटेज हो कौन गोटे लुण फुण सटेज हो लंका पियाज कुटी पके दउ ना लंका पहिला पहिला फूल बनी हमरे तळे पहिला आग आग करी ना देन देखिए टिके रो है नहीं से पागल हो ए आ गोटे पडला हां आग ना ए दे आ टिके बिटनु आ
ଖାଲି ସାଦା ଲୁଣ ଆଣିଲେ ହବ ନା ବିଟ ଲୁଣ ଯା ତମେ ଆଣିବ ନା ମୁଁ ପାଇବି ହେଲା କୋଉଠି ଚାଲ ଏଇ ସାନ ମାଇଁ ଚାମୁଚ ଏଠି ଦରକାର ହେ ଏ ନୁଗୁରା 10 ଟଙ୍କା ଦେବେ 20 ଟଙ୍କା ଦେବେ 20 10 ଟଙ୍କା ମୁଁ ପଇସା ତମେ ଆସିକି ଫତେପୁରରୁ ଆଇନ ଖୋଲୁଛ ଏଇଠି ତୁମେ ଆସିକି କଟକରୁ ଆସିକି ଏଠି ଆଇନ ଖୋଲୁଛ ଛୋଟ ଆଟିକେ ପିଇ ଦେଇଯିବା ସମସ୍ତେ ବାହାରେ ଖାଇଲେ ଯେହେତୁ ଏ ଘରର ବୋହୂମାନେ ସେଥିପାଇଁ ଘରେ ତାଙ୍କର ଆଣିକି ଖାଇବା ଆରମ୍ଭ କରିଦେଲେଣି ଖାଉଛନ୍ତି। ଆଉ ଦେଖନ୍ତୁ ଖାଇ ପିଇକି ସମସ୍ତେ ପଳେଇଲେ ଝିଅରା ଆଉ ଭିଡ଼ିଓ କରିବା ନାହିଁ ଯେହେତୁ ଗରମ ହେଉଥିଲା ଆଉ ସାଇକୁ ପ୍ରବଳ ଜ୍ୱର ସେଥିପାଇଁ ଜ୍ୱର ଫର ମେଡ଼ିସିନ ଦେଇକି ତାକୁ ଟିକେ ଶୋଇପିକି ଆସିଲେ। ଆଉ ମ୍ୟାଡ଼ାମ୍ ଦେଖନ୍ତୁ 4ଟା ବେଳେ ପୋଛାପୋଛି ସାରି ଏଠି ଦେଖନ୍ତୁ ପୁରା ଝୋଟି ପକେଇବାରେ ଲାଗିଯାଇଛନ୍ତି ଚଉରାରେ। ଆଉ ଏଠି ଛୋଟକୁ ଦେଖନ୍ତୁ କ'ଣ ସେ ହେଉଛି ଆଉ ସାଇକି ଜ୍ୱର ବୋଲି ଦେଖନ୍ତୁ ସେ ଜ୍ୱର ମେଡ଼ିସିନ ଖାଇକି ମୁଁ ତାକୁ ଆଖେଇ ଧରିକି ବୁଲୁଛି ତା ମୁହଁ ପୁରା ଶୁଖିଯାଇଛି ଜାଣିପାରିଲିନି ଏପଟ ସେପଟ ହେଇ କ'ଣ ପାଇଁ ତାକୁ ଜ୍ୱର ହେଇଗଲା ମୁଁ ବି ଜାଣି ଦେଖନ୍ତୁ ମ୍ୟାଡ଼ାମ୍ ସନ୍ଧ୍ୟା ଦେଇ ସାରିଲା ପରେ ସବୁ ଚଉରାରେ ଫୁଲ କାଟି ଦେଇଛନ୍ତି ଆଉ କେତେ ସୁନ୍ଦର କରିକି ସବୁ କାଟିଛନ୍ତି ମ୍ୟାଡ଼ାମ୍ ଦେଖନ୍ତୁ ଦୀପ ବି ଦେଇଛନ୍ତି କାଲି ପାଇଁ। ଆଉ ସବୁ ପୂଜାପୂଜି ସାରିଲେଣି ଏଠି ପକେଇ ଦେଇଛନ୍ତି। ଭିଡ଼ିଓଟି ଏଠି ଶେଷ କରୁଛି। ଭଲ ଲାଗିଥିଲେ ଲାଇକ୍ ସେୟାର କମେଣ୍ଟ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବାକୁ ଭୁଲିବେନି। ରହୁଛି ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।